नमस्ते प्रणाम। हम वही हिमालय सिंह और लंगड़ा और आप लोग दिख रहल बानी लंगड़ा सिंह यूट्यूब चैनल। और आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के गाना राजा रंगबाज के रिव्यू करे वाला बानी। ये गाना के गौले बने पावर स्टार पवन सिंह, खुशी कक्कड़ और ये गाना के लिखले बने एगो बहुत ही बढ़िया राइटर जिनका नाम है आशुतोष तिवारी। जी हाँ, आशुतोष तिवारी ये गाना के लिखले बने और ये गाना में खुशी तिवारी नजर आई है और पवन सिंह की जोड़ी देखे के मिलल बा। और ये गाना बहुत ही मस्त गाना बा। और ये गाना बद्री झा की कंपनी से रिलीज भइल बा। एकर पोस्टर फोटो हम लगा देतानी, आप लोग देख लेम। हमके कंपनी के नाम तो उटपटांग लागता, वही से बोल नहीं की पावत, लेकिन पोस्टर लगा दिल बनी। ये कंपनी से रिलीज होल बा और ये गाना काफ़ी तबाही मचा रहा बा। और ये गाना के बहुत ही शानदार बा, बहुत ही बेहतरीन बा गाना। जो गाना के नाम बा राजा रंगबाज। ये गाना में पहली बार, जी हाँ, पति पत्नी के रोल में नजर आइलो खुशी तिवारी और पवन सिंह। इससे पहले पवन सिंह और खुशी तिवारी के एगो गाना आई रहे होली के, में जीजा साली के मतलब ट्यूनिंग रहे और एमे पति पत्नी के बा। लेकिन एमे जौन बा खुशी तिवारी के हमके जौन बा और पवन सिंह के जोड़ी में थोड़ा डिफरेंट लागत है। एकरा जगह पर मतलब चांदनी सिंह है चाहे आस्था सिंह रहती जाता और मजा आए, फील नहीं क्या मतलब भैया के जौन बा भैया की तरफ से तो फील आवता, उन्हों की तरफ से आवता। अब का जाने लजाता रही कि क्या करता रही। लेकिन जौन चांदनी सिंह के साथे और आस्था सिंह के साथे भैया के ट्यूनिंग और कोमल सिंह के साथे मजा आवेला। वो तरह हम ये गाना में पति पत्नी वाला जौन ट्यूनिंग बाटे तनी कम दिखाई दे रहा बा, लेकिन गाना बेहतरीन बा। आप लोग जाके देख सकते हैं। ये गाना के हम 10 में से 9 देव। 1% खत्म खुशी तिवारी जी का थी। कहा संती कि उनका एक्टिंग हमके तनी जैसे पहला बार जैसे मतलब डेरा के जगह एक्टिंग ना कल जाला, वैसे नहीं बा। पति पत्नी वाला फील नहीं किया होत। अभी तो आप लोगन के कैसा लागल है और का कितना ये गाना के कमेंट दे। बाकी ओवरऑल और गाना जौन बा शूटिंग, वीडियो डायरेक्शन, म्यूजिक सब कुछ मस्त बा। कंपनी गाना सब मस्त बा। एक्टिंग में थोड़ा तनी खुशी तिवारी जी के प्रॉब्लम रहा 1%। चला पहला बेर पति पत्नी बना रही जा तो बहुत बड़ स्टार हम पवन सिंह, उनका साथे केहू के भी पहला बार में ट्यूनिंग ना बैठेला। तो आप लाइक करें, शेयर करें। आप लोगों के कैसा लागल है गाना कमेंट करके बताएं और कमेंट में बताएं कि हमार बात जौन बा जोड़ी वाला वो सही बा कि ना। जी कमेंट करके बताएं। और चैनल पर नया बनी तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और वीडियो को शेयर करें। मिला तो नहीं अगला वीडियो में नया न्यूज के साथ है, तब तक खातिर जय हिंद जय भोजपुरी।